बाखंया नां दु जडीबुटी मीगु गां। बाखं मुनातःम्ह नरेश वीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। थ्यंमथ्यं खुसः दँ न्ह्यःया खँ खः। उगु इलय् चीनया बेजिङ शहरया दक्षिणपाखे छगू चिधंगु गां दु। छम्ह गरिबम्ह बुरा अन थः कलाः व छम्ह म्ह्याय् नाप तसकं थाकुगु जीवन हनाच्वन। छन्हु व बुरा सित, मां म्ह्याय्‌या छुं हे सहारा मन्त। छुं दिं लिपा मांम्ह नं तसकं बिरामी जुल। मांम्ह मफयां वःगुलिं वया म्ह्याय् न्ह्याबलें ख्वयाः जक च्वनीगु। गामय् च्वंपिं मेमेपिं मनूत नं इमिगु हालत खनाः नुगः मछिंकाच्वन। छन्हु छम्ह भिक्षु व हे छेँक्वय् भिक्षा फ्वं वल। तर अन छम्ह मिसा मचा ख्वयाच्वंगु खनाः भिक्षुया नुगः नं ख्वल। अले भिक्षुं मिसा मचायात छाय् ख्वयागु धकाः न्यन। म्ह्याय्‌म्हय्‌स्यां न्हापां थः अबु मदुगु व आः मां तसकं म्हं मफुगु खँ कन। मां बाहेक वया संसारय् मेपिं सुं मदु, उकिं मांयात छुं जुइ धकाः चिन्तां ख्वयागु धाल। थ्व खँ न्यनाः भिक्षुं धाल, छं धन्दा काये म्वाः, भतिचा हिम्मत यात धाःसा छिमि मांया ल्वय् च्वतुक लनी। थन उत्तर दिशय् पहाडय् छगू अज्याःगु जडीबुटी सयाच्वंगु दु, व नकल कि छिमि मांया ल्वय् लनावनी। थुलि धयाः व फ्वं वःम्ह भिक्षु सरासर न्ह्याः वन। म्ह्याय्‌म्हय्‌स्यां न्ह्याथे याना जूसां व जडीबुटी कयाः हयेगु बिचाः यात। वं वया मांयात धाल, मां, जि छंगु निंतिं पहाडय् वनाः जडीबुटी काः वनेत्यना, लुइसातं हे जि थन लिहां वये, छुं धन्दा काये मते। मांम्हं थ्व खँ न्यनाः झन हे चिन्तित जुल। वं थः म्ह्याय्‌यात पनेगु कुतः यात, तर जिद्दीम्ह म्ह्याय् मानय् मजू। वं थः मांयात सम्झय् यानाच्वन, मां, आः जि मचा मखय् धुंकल, जि थःगु रक्षा थःम्हं याये फु, जितः पने मते धकाः थः नापं छेँय् च्वंम्ह तःमांयाथाय् वनाः धाल, तःमां, जि पहाडय् वनाः मांया निंतिं जडीबुटी काः वनेत्यना, जडीबुटी काय्‌सातं हे जि लिहां वये। अबलय् तक जिमि मांयात छकः बांलाक स्वयाब्यु। तःमांम्हय्‌स्यां मिखाय् जाय्‌क ख्वबि तयाः बिदा बियाछ्वत। अले छुं कथंया चिन्ता मकासे फयांफतले याकनं लिहां वयेत नं धाल। म्ह्याय्‌म्ह उत्तरपाखे न्ह्यात, चच्छि न्हिच्छि न्यासि वन, स्वन्हु तक न्यासि वने धुंकाः व पहाडया च्वय् थ्यन। पहाडय् सलंसः सिमा स्वांमा सयाच्वन। सिमा नं ततःम्ह आकाशय् हे थियाच्वं थें च्वं। स्वांमा मगमग बास वयाच्वन। वं बिचाः यात, भिक्षुं धाःगु पहाड पक्का नं थ्व हे जुइमाः। उबलय् वं छम्ह बुराम्ह मनू न्ह्यःने वयाच्वंगु खन। ताहाकःगु तुयुगु दाह्री दुम्ह मनू बुलुं न्यासि वयाच्वन। म्ह्याय्‌म्ह वइथाय् ब्वाँय् वनाः न्यं वन, बाबा, थ्व उत्तरया पहाड खः ला? खः, थ्व उत्तर पहाड खः। छ थन छु याः वयागु? बुरां न्यन। जिमि मां तसकं बिरामी जुयाच्वन। जि वयागु निंतिं जडीबुटी काः वयागु। व जडीबुटी नल कि जिमि मांया ल्वय् लनी हं। छ याकःचा वयागु खः कि मेपिं नं सुं दु? जि जिमि मां छम्ह बाहेक मेपिं सुं मदु, उकिं जि याकःचा हे वयागु खः। बरु बिन्ति, जितः धयाबिले जडीबुटी गन दइ, गुकिं जिमि मांया ल्वय् मदयावनी। बुराम्ह मनुखं छ्यनय् ल्हाः तयाः भचा बिचाः यात, अले धाल, व जडीबुटी दुथाय् थ्यंकेत तसकं थाकु, तर छं धन्दा काये म्वाः, जिं लँ क्यनाबी, तर छं हिम्मत यायेमाः। जि छपिनिगु उपकार जिन्दगीभर ल्वःमंके मखु। बुराम्ह मनुखं धाल, स्व, छं थ्व पहाड भतिचा गय्‌वं हे निपु लँ खनी। छ देपापाखे हुँ। गुबलय् गुबलय् निपु लँ त्वःदी, न्हय्‌कः तक देपां वनीगु, अले च्याकःगु पालय् जवं हुँ। छ अन पृथ्वीलय् च्वंपिन्सं स्वर्ग धाइगु थासय् थ्यनी। छं मालाच्वंगु जडीबुटी अन हे दइ, तर छं पहाड गय्‌बलय् तसकं होशियार जुइमाः। अन सिमाय् थीथी कथंया फलफुल सयाच्वंगु दइ, छं छुं हे फलफुल नये मते। न्ह्याक्व हे नये पित्याःसां छं अन आमासि सयाच्वंगु जक न। अले न्ह्याक्व लःतुने पियाः चाःसां न्ह्यःने लाःगु लःतुने मते। खुसिचाय् न्ह्यानाच्वंगु लः जक त्वँ। जडीबुटी काय्‌सातं अन च्वनाच्वने मते, तुरुन्त लिहां वा। म्ह्याय्‌म्हं छ्यं क्वछुकाः सुभाय् बिल। छ्यं धस्वाकाः स्वःबलय् व बुराम्ह अन मदये धुंकल। म्ह्याय्‌म्ह बुरां धाःगु लँपुइ हे न्ह्याः वन। वं तसकं त्यानुल, नये पित्यात, लः पियाः चाल। तर बुरां धाःगु खँ लुमंकाः सरासर न्ह्याः वनाच्वन। तसकं त्यानु चाःगुलिं छथाय् फ्यतुत, लः त्वन। हाकनं न्ह्याः वंबलय् वं छम्ह सिमाय् ज्वाँय् ज्वाँय् आमासि सयाच्वंगु खन। प्यंगः न्यागः आमासि नयेवं वया प्वाः जाल। आमासि नयेवं वया म्हय् शक्ति जायावल। व हाकनं फटाफट पहाड गयाः च्वय् थ्यंकः वन। पहाडया च्वं स्वयेबलय् अनया दृश्य तसकं बांलाः, सुपाँय् द्यःने दनाच्वना थें च्वं। संसारय् थःगु तुति क्वय् दु थें च्वं, मानौं व धात्थें स्वर्गतय् थ्यंम्ह थें जुल। अन हे वं चन्द्रमा बांलाःगु पुखू छगः नं खन। पुखू सिथय् निम्ह बांलाःपिं मिस्त दनाच्वंगु खन। म्ह्याय्‌म्हं नं पुखुलिइ थःगु ख्वाः स्वःबलय् थःगु ख्वाः चक्कंगु खन। न्हापा मां बिरामी जुयाः ख्वयाः स्यनाच्वंगु ख्वाः आः सफा जूगु खनाः तसकं लय्‌ताल। उगु हे इलय् अन दुपिं निम्ह बांलाःपिं मिस्त नं वइथाय् वल। अले वइथाय् वयाः छाय् वयागु धकाः न्यन। म्ह्याय्‌चां थः मां बिरामी जुयाच्वंगु व जडीबुटी काः वयागु खँ कन। इपिं निम्ह मिस्तय्‌सं वइत ग्वाहालि यायेगु बचं बिसें भतिचा पियाच्वँ धाल। निम्ह मिस्त अनं भचा उखे वनाः ल्हाः जाय्‌क थीथी स्वां जडीबुटी ज्वनाः वइत बियाः धाल, थ्व जडीबुटीया रस छिमि मांयात स्वन्हु तक त्वंकि, छिमि मांया ल्वय् तनावनी। जडीबुटी ल्हातिइ कयाः म्ह्याय्‌म्ह याकनं ल्याहां वनेत हथाय् चाल। वने त्यय्‌काः व हे बांलाःपिं मिस्तय्‌सं उम्ह म्ह्याय्‌यात धाल, ना, थ्व स्वांम्ह छम्ह नं यंकि, आः हाकनं सुं बिरामी जुल कि थन थ्यंक वयाः जडीबुटी काः वये माली मखु, अन हे छं थ्व स्वांम्ह पिनाब्यु। म्ह्याय्‌म्ह लय्‌लय्‌तायाः लिहां वल। पहाड फःफुइ थें च्वंकाः लिफः स्वःबलय् अन पुखुलिइ मिस्त ला मखन, तर निम्ह हँय् व हे पुखुलिइ म्हिताच्वंगु खन। इपिं पक्का नं स्वर्गया अप्सरा जुइमाः धकाः बिचाः यात। मांम्हय्‌सित स्वन्हु तक जडीबुटीया रस त्वंकेवं गुबलें बिरामी मजूम्ह थें च्वंक लनावन। बांलाःपिं मिस्तय्‌सं बियाहःगु स्वांम्ह अन गामय् पिनाबिल। सुं मनू बिरामी जुल धाःसा उगु हे स्वांया रस त्वनेवं लनावनीगु जुयावल। व जडीबुटी तसकं हे प्रख्यात जुल। लिपा वनाः व गांया नां हे जडीबुटी मीगु गां कथं प्रख्यात जुयावन। बाखं क्वचाल।